चलो देखो घरे जई हो तो एकदम संस्कार से रहे के बा, केहू से ज्यादा बोले के नहीं खे, बड़ बुजुर्ग के सबसे पहले गोड़ लागे के बा, ठीक बा नु? रुकी जी। अरे ए, ए, हट, ई का हो? अरे गैस बनैले बाजी, समोसा तना ना खिया देले बानी नु एकदम गैस बनैले बाटे मार के हमरा के। पूरा मुंह महका दे तारू। चलो चलो। जी हाँ राव घरे जाई हाँ तो मतलब बैठ बैठ तू पागल उगल हो का हो? गैस बनैले त का करी? तो हेतना के पादेला कबे से पादा तारू होनई से पादा तावा तारू पागल लेखा। तार कोनो बीमारी उमारी बा का हो? गैस बनैले बाकी ना। गैस बनैल बा काहे कौन चीज सड़ल पागल खा लेल बड़ू, कबे से पादा तारू पात पात के मकइले बड़ू। मुरई खा लेले माने। मुरई खा लेले बानी कि कोनो बीमारी उमारी बाटे तारा? ना बीमारी मारी नहीं क्या। कि झूठ बोला तारू? तू अजी तो पादी ना पादना इतना सड़ल सड़ल पादा तारू पूरा चला रोड पे जौन आवत उहो महकिए जे एकदम। चुप रही, चुपचाप ले जाई। चल अभी तले केने महकत जाए के है बाटे। हेने जाए के बा। अब तू हट। देखो इहे घर ह ठीक बा, आ घरे जइहे तो एकदम लॉक लगा के पेट जाप के रखियो, केहू को सोचा पदलू तो तू सोची हम ए जी दबा देले। अब पाद ले जो होने जाके पदी है मत कहियो मत। जितना पाद ले फिर घरे जाम तो पाद ना हाँ होने जाके पाद। चले मोए मुंह मा का देले बिया का देने घरहू के मकबे करी जाई तो चले इस कपड़ो पड़वा झाड़ लो का देने महची तो होनी। चलो चलो ए जी पे तो बड़ी दुखाता के। बात खा उल्टे कर दिया नती कहीं के इतना महकता। नती हूँ अब खीस बार पेट दुखाता ना जी रोवा बानी तो बात के महकइले बड़ू नती हूँ कहतारू। देखिए खीस मत बनाई ना तो खीस बनाई तो सब फेंक फेंक के चल जिम घरे। चल जा हम अगर जलती हूँ तो तारा से पहले बियाहे ना करती, पात के भर रास्ता महकइले बड़ू, तारा दवाई बीरो ना करवावे के हाँ फिर पादती आई। अरे तो गैस बने मर ना जाई बिना तो मर दिन तो दवाई करावे के चाहिए, जब इतना पादा तारू तो दवाई बीरो करावे के चाहिए तारा। चली रहुए दवाई करा दे में कौन दवाई गलती कौन करा बात दे। होइल बाटे। पहले काहे ना बतालू हमरा से, इतना दिन से बतियावत रहू हम हइसे हैं हम हउसे हैं। अरे तो म्यूट क के पादत रही म्यूट ये क के सुनाई ना पादत रहुआ रही सब बिया महका करती। देल बड़ू, म्यूट क के पादत रही। चले पाद ले तनी फिर घरे जम नानु पाद पाद ले तनी पाए। तू घरे अगर जे निकल गइल तो जान जी हो ए जी घर में बाथरूम तो बानु पादे खातिर बाथरूमो में कई बुका भरी तले गए से आई। परफ्यूम आवे लेगो ए फ्लेट वाला परफ्यूम परफ्यूम ना आवेला कांडे लिया के सब सारे के दवाई कराई। हां पूरा ही ज्यादा खा ले बानी। नहीं ज्यादा खाए ले बानी गैस वाला कोनो चीज फिर पादत आई। आ त का करी पादी ना अब माने पादलो गुनाह का होई। घरे गलती से पदिया मत ना तो जान जी हो पादे हो निकल पादल बंद कर देम तार। पादे हो निकल त का कर सकी ना पेट जाप के रखो पादा मत इतना पाद के मकइले बड़ी फिर देखी इतना के पादेला ए दादा सुनी ना गणिया का त जाने पेवन कैसन साटली मेहरारू मिल गेल बिया। गणिया त पेवन साटली ए प्रभु रहुए बचाई घरे का हो। केने घर बा हां ये घरवा चल ए दादा ए जी फिर पादले पेट दुखाता फिर पाद जो होने पाद जो होने पाद पाद के ये दादा का जाने का होई घरे हमरा जब पादे त नीनु त दम मन हल्का पार होता। खा दियो सन हमर मार के चले। पाद के मकइले बिया ई कहाँ दादा बजे हइए हो। चिल्लाई कोई बा ए भौजी बाड़ू हो आबो है ने पदिए मत चुपचाप रहिए पेट जाप लो। अरे बबुआ जी रोले हाँ, चलिए नी खाजी हां बताई तबेले हम घर में बैठ के इंतजार करत रहनी हमी लेकिन पूछू कहीं जी कनिया था इतना न बढ़िया बाड़ी कि पूछे के नहीं खे नजर ना ठीक लागे बा। हमार हैं लिया जा घरे इनकरा के पेट दुखाता काहे पेट दुखाता गैस बनैले बा मुरई के राते पराठा खा ले रहे आ ये कनिया तो होते चिन्हाते नहीं खूब तू कनिया हऊ कि पुरान लड़की हऊ हैं छी छी काया बबुआ जी आ कहिए भौजी बहुत भारी मिस्टेक हो गइल बा। अरे बा ए रुक
अरे का ये बबुआ जी लागत कि हम घर में रहुआ ना रहे देव का मनी के का कहीं ये भौजी भारी मिस्टेक हो गइल बा हमरा से। पाद ह त पाद ना ए, निकली चुप, दीदी चुप। कैसे करत एकनी तानी तोर कोनो बीमारी है पादे के पादे के जहरे एकदम हगत अड़ू हो। ए बट रुक, ए जी पाद पाद के मौके हमरा के ले लेके चली रांची भर्ती कर दे का कहीं ये भौजी ले चल के हमरा के भर्ती कर दे सब हॉस्पिटल में होला हमरा के पागल खाना। रुक, का कहीं ये भौजी ई बतियावे नु तो ऐसा लागे नु कि विश्व सुंदरी एकदम धरती पे आ गेल बिया। भर रास्ता पाद पाद के एकदम महका दे बिया। अरे भगाओ कर जल्दी घर भगाओ। ए हो तोरा पहले से आदत पादे के बीमारी हो आ सुई दवाई नहीं खु करैले बड़ बेशरम बाड़ू हो। काहे बबुआ जी रहुआ पता एकदम का से ना हम कहीं खीर भौजी, आवता जी रहुआ कहत रही हम तो अपना ही फंस गेल बानी। हम हमरा बुझाते कि काहे ने कौन गलती कर देनी हम तो ऐसा तनी नहीं से हमर लइका पाद देत रह हसत जी के से खाए का लेके उठ जात रही मेहरारो इतना सरले होगत या त नहीं कि उठत का भागत कहीं ई त बतिया हमरा अभी पता चलला। जब से बियाह क के बतानी भर रास्ता में कइले बिया जवन जसन त नाक मुक के जात रही। सर भी तक अरे काहे बनिए अकेले डाही के रख देलू सबके हो जा ए दादा का कहीं ये भौजी वेटिंग लागल बा ना जाओ नि को के आवो जा जा घर हम में कब लाइटिंग नहीं खे ना घर में लाइटिंग नहीं नहीं छे। ई तो कहता है कि हमारे घर में लाइट एगो बात पहले बोल दे तनी घर में हित न भरल बाटे तनी कंट्रोल क के रखी ह ठीक ना ती टेप चिपका देब सोच ली ह पेवन साट ले चुतरिया पर तू तो गजेबे कइलू ये दादा हम फंसा हमर देलक घर में रहल भौजी। दुश्वार हो गइल बतावा हित न के घर बटे कोई कही ना कि पता नहीं दुलही नहीं बिया 24 घंटा एकदम पाद कोई पाद कोई के लही पाद रहत पाद के उ भर रास्ता जवन जाता नाक मुद के जाता रस हमके बेहोश करवा दे चली जी चला हो ओनही पाद के आई हो ओनही पाद के आई हो एने मत घुसी है पादे खातिर। जितना पादे के दादा रे यार बड़ी पाद दिया। बाप रे बाप हेलो अरे हाँ भाई का कहीं एकदम। अरे रात मत पूछ भाई, रात ऐसन कटल बा नु कि साला जीवन में आज तक ऐसन कबो रात ना कटल होई। का भइल बुझाता ऐसन मेहरारू मिल गिल बेनु भाई कौ मत एकदम पूरा महका के रख देले बिया। अरे पहले पते ना चलल हमरा ई इतना पादत है नु कि का कहीं हम इतना महकैले बेनु भाई रात भर कि कौ मत पूरा एकदम हमर जिंदगी नरक कर देले बिया। जान जो ठीक है समझ शिकायत बतियाओ तनिया केहू से ना हाँ? ठीक बारा पता नहीं। अरे रुक कसम शिकायत दोस्त बतियाई? ह दोस्त ह तो दोस्त के काम के मन मेहरा रुपा देले हैं कौन ऐसा आदमी ना होई के बदले ना होई। अरे हमार बचपन के दोस्त ह लंगटे थू, तू चुम्मा ले में तू ना कहिला चुप रहबू। बचपन के हमार दोस्त ह ओकरा संगे लंगटे खेलले बानी ठीक बा तो ओकरा से ना बताएम त केकरा से बताएम बताओ। तू बतैले रहू कि हम पादिला हमरा पादे के बीमारी बा। ना पादिला हम ना राउर पादिला गाड़ी में पेवन का सटल बा हां पेवन साटल बा यार भोज ना पादत होई है ना पादत हुई है। अगर हम जानती नु कि तू इतना पादे लू तो दूगो गैस सिलेंडर खाली रखती गैस ना भरवावे के पड़ी पादत रह तू तो वही में मंगवा दी पाद का भर दे हम भर दे हम घर तू भर देबू पाद के महका देबू पूरा जिंदगी नरक कइले बड़ू सब केहू के घर में। ऐसन कौन लोग होई ओके बिना पदले रहत होई सब कोई तो पदबे करला तनी केहू हमर ना भैया पादेला अंकल हमरा घरे केहू ना पादेला। हाँ। तू ना पादेला तब का हगबो ना करेला हगे खातिर तो सब केहू जाला के ना जाला हगे तो पादे खातिर कहां जाए घरे में पादे खातिर हेतना के पादेला बुझाता कि पेट खराब हो गेल देखिए बता हमर तबियत ठीक नहीं खे जनी तबे ठीक नहीं के काले से पादत तारू अभी आके पादत तारू बताओ करी का करी फिरू। अरे जब दादा जब का पादत करी तनी नो जान तनी जी जब कूद के हम एजे से जान दे दे हम अगर अब की पदलू तो कूद के एजे से जान दे दे तू तू कूदबा ना बाकी हम कूदवा देम तारा के कूद जाए हम कुछ जा मर जा कैसन मेहरारू बिया रे दादा ई कूदे खातिर कहती अगर मर जिम तहे जैसे केकरा जरे रहबे ते पात पात के जी ले हम ते पात के जी लेबे हां ते के सोचत रे कि तोरा बीमारी बा त हमर घरवा भर के बीमारी बा तब- बीमारी धरा देबे तोर जिसन आदत बानू ते बीमारी धरा देबे। कल राते से खोक खोक के हमर साला छाती दर्द करता पूरा पेट दर्द करता ते इतना खोक होइले बड़े पात के लकाई ने कैसे तोरा से बियाह कर लेनी फंस गईनी हम। अभी मत चंडी रूप नहीं के देख ले जा ढाल हम नु तो कोठा पे से पेड़वा पे चढ़ा के कूदवा बियाह दे से पहले बाबू मैं ऐसी नहीं हूँ मैं यहाँ जाती हूँ
तोरा फंसावे के रहे बियाह नु करेगा बियाह कइला तब बियाह जइबा करे का के रहे साला नरक क देले बड़े ते जिंदगी हमर नरक कैसे नारा कर दिले बनी जी कैसे पाद के कब का हाँ? बात के का है रवा ना पादत हो का जनती तो बियाहे ना करती जिसन ते ओसन तोर माई बाबू का जाने तोर खानदानी पादे के बीमारी बटे तोर माईओ बाबू पादत हुयन आइल रहन बाबू जी इज्जत संभाल लीजिए घर का इज्जत है इज्जत है ए ज्यादा एडवांस मत का ले माई advance बाबू को है? जो गई नी नो हाँ तो? हमरा से खत्म कोई का दुनिया पता में ना तो हो घरे में सबके उपादत हुई ठीक पादती है दादा ई मुआ दी हमर जान ले ली हम ना पादम तो हम मर जाए पट जाता नहीं हम जो कैसन मरद मिल गइल बा हो ना पादम तो मर जिम के ना इनका का बुझाता इनका तो खाली बकवास करे के बानू हम माई पे जाता हम बाप पे जाता तो चिन्हत नहीं खा के का खानदान के लड़की होई तारिये दम तार खानदान के अरे बाप रे गैसवा निकलता तो लागता कि हाँ प्राण में प्राण आवता एकदम भयंकर भयंकर पाद निकलता ऐसा तो पाद हमरा कबो ना भइला लागता कोनो दे देली बाड़ी सन का पादे के हमरा बीमारी जाता ने आज डॉक्टर से दिखवाइबे करो बाप रे बाप घर इतना गमका देले बिया ना कि का कहे के हइसन तैसन मेहरारू होले हो तनको एकरा लाजे शरम नहीं खे कि बोर जेठ घर में ससुर बसुर पड़ल बाटे ढंग सहुर से रही अरे तोरा बेपादे के बीमारी धइले बाटे त बता तोरा सुई दवाई न करावे के चाही दुकवर घर में खाइल दुसवार कइले बिया अकेले जिला हिला के रखले बिया ये भगवान जी लागत कि अब उल्टी हुई तब होई हइसे घर में कोई डाई के रखेला का भेल जी काहे मुंह फुला के बैठल बानी का कहीं भौजी एकरा से बियाह क के हम फंस गइल बानी हाँ तो रहुए ना उतर आइल रही एगो गोड़ पे कूदत रही जी कहतनी कि देख ली है भौजी लाखों में एक हमर मेहरारू हो यो का आइल बिया कि घर में तू कवर खाइल उल्टी करवा देती है होसन तैसन मेहरारू होले जितना हित रात घर में आइल बना सुना सब ना। कुछ थुकते त बात एगो बात कही एकरा के कह दो कि घरे जाओ आ तू अपना मर्जी से हमर बियाह करवा दो हम एकरा के ना रख भेज दो एकरा के घरे ई अपन माई बाबू भी जाओ रहो अच्छा हम अपनी मन से करवा दे जब हम मिल गइल होइसन त आय आ तहिया तो कहत रही कि हमरा बहिनिया से बियाह कर ले बबुआ जी त नाही तहर बहिनिया उतना सुखर बिया ओकरा लेखा नहीं खे त लेके चाटी रही का करी भौजी वो गरी फोनवा पे इतना चिकन चिकन बतियावे न बुझइबे ना गइलक नो कि ऐसन बीमारी बा कोनो से बतिया इतना पाते जी ना पता ना म्यूट क के पादत होई ये भगवान धरती पर ऐसन तो ऐसा आदमी पड़ल बना हमरा आज मालूम चलल बताई तो पूरा हितना तो घर से बहरी ले सब कोई इहे कहता कि का हो कैसन बगुआ उठा के मेहरारू लेके चली आइल बना कि एकदम से ओइसन सरले हगत ये पदत ये कि बाप रे होइसे आदमी रहेला हो हमार दोस्त जीव यार दिया खुदे देतिया। कहत रसन सब दोस्त यार मजाक उड़ावत रसन कि कैसन पत्नी भौजी लेके आइल बड़े जाए दे जैसन करनी वैसन भर जे जैसन कौन करनी कहता है इज्जत नहीं के घर में तनी को हमर घर में इज्जत नहीं थे रे दादा काजी राउर दोस्त का कहला सके पता नहीं भौजी प्रणाम है तो का कहसन पता तो उतना कहियसन आत हम पादी ला ओ कनी के गड़िया में टेम मरल बना पादत होय सा ना कनी पागल एगो बात पहले ए कह दे चुप रही जी रहो ना पादत हो कम देखी खीस मत बनाई अबे जाके थानवा में नु केस कर दे लो तो चल नहीं जा ना जा कर द वो केस पैसा के कार एकदम खड़ा केस चिने कर का दो। आइल बिया घर में के पदला हगला खातिर जाके थाना में केस करतिया हैं हइसे रहेला हो तो काहे दीदी जी ए जी सुनी 100 बात का एक बात ठीक ना ना रउआ कुछ बोली नहीं कुछ बोले जाई डॉक्टर के दिखाई तो एकरा कौन बीमारी धइले बाटे हां अबे ठीक कहनी है मैं महका के रख ले बिया ई डॉक्टर के देखा ए लोग ना पादत रहो ना पादत हो कम इनका दोस्त बिना पदल है सा ना गड़िया में टेप माराइल होई मराइले बाटे तारा लेखा ना पादेला अरे सन चुप रही ना कैसे पादले पादे को लेके जाई ला रहो ए चुप रहा एक तो चोरी ऊपर ले सीना जोरी दिखावत हूं उल्टी पानी जा हमरा मोहकता नहीं करो वो सबका मोहकता पाद काय बिना पदले कौन इंसान करो उठती हां लग से उठता भगावा एकरा के होगा उठती हमरा हार्ट अटैक का बीमारी हवे पहले से ठीक ना अब पे हो जाई सोच ली हां ई जान ले ली आदमी के मर जाई जा जेता तो मुआ खल भुगो साला कल रात अच्छा से ये हमर बताओ छाती तार दर्द खानदानी करता आदत है ई दादी जब से बियाह करनी है तबे से अनिया से कहा देंगे चली डॉक्टर पे लेके तब खन लेके जा ए जी जय राम शेखर के हन देखा दें डॉक्टर के हन ठीक बा वो तो हंसी हां कि का हो ऐसन में आरा लेके ए दीदी जी ना पादी लानु तो हमर लागल का परार निकल ला पादी ना देहिया हल्का हो जाला दीदी जी अरे दादा ओ दादा अरे रोटी खा कैसे तू अरे दादा ये भौजी जान ले ली ए बाबू जी
अब लागत हम ना बचम। ले चल के हमरा हॉस्पिटल में भर्ती करी जी। रोबो तो एकदम से ना पता ना कौन जन्म के हमरा से बदला चुकावा तनी। हम बताई तो हम एक तो जितना खुदे फंस रिश्तेदार गेल घर बानी में भौजी। रहना ना वैसे खिसिया खिसिया सब बनसा के भागल बाटे के इतना ना एकरा गैस बनाओ तो पता ना कौन का हाड़ मस खइले रहती है। का कहीं फंस गइल बानी हम एकरा से बियाह करके भौजी। कसम हमरा के उबार करावा, एकरा के भगावा, एक घरे जावा, अपन एकर माई बाबू दवाई बीरो करावस। पता ना एकर पूरा खानदाने पदने बड़ा सन साला, एकर माई पदनी, एकर बाबू पदना, साला इहो पदनी है। आज समझ में आवता जे बियाह कहीं तो ये ना समझ में आइल रहुआ के। पता रही तो बियाहे ना करती। हम सोची कि एकर माई बाबू खाली पादेलन, ई ना पादेले।